नमस्कार बुधग्रह बुद्धिमत्ता संवाद आणि त्वचेसाठी जबाबदार असल्याचे म्हटले जाते बुधग्रह शुभ समजला जातो बुधग्रहाच्या जा शुभ प्रभावामुळे बुद्धिमत्ता व्यापार संवाद आणि शिक्षणात प्रगती होते पण जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध अशुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीला त्वचेचे विकार शिक्षणात एकाग्रता नसणे लेखनात समस्या इत्यादी उद्भवू शकते जर तुम्हाला बुधग्रहाच्या अशुभ प्रभावापासून शांती हवी असेल तर पुढील मंत्राचा जप दररोज किंवा दर, दर बुधवारी करावा बुध बीज मंत्र ओं ब्राम ब्रीं सह बुधाय ब्राम ब्रीं ब्रौ सह बुधाय ओम ब्राम ब्रीं ब्रौ सह बुधाय ओम ब्राम ब्रीं ब्रौम सह बुधाय ओम ब्राम ब्रीं ब्रौम सह बुधाय नमहा ॐ ब्रां ब्रीं ब्रौं सः बुधाय नमः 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 ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुध नम ओं ब्री ब्रौ सह बुधाय नम ओं ब्रा ब्रीं ब्रौं सह बुधय नम ओं ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओं ब्रां ब्रीं ब्रौ सह बुध नम ओं ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओं ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधय नम ओं ब्री ब्रौ सह बुध नम ओं ब्रा ब्रीं ब्रौं सह बुध नम ॐ ब्रां ब्रीं ब्रौं सः बुधाय नमः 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 ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्रा ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्राह ब्रीं ब्रौं सह बुध नम ओं ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुध नम ओं ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुध नम ओं ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ॐ ब्रां ब्रीं ब्रौं सः बुधाय नमः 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 ओम ब्रा ब्रीं ब्रौं सह बुधय नम ओं ब्री ब्रौ सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुध नम ओं ब्री ब्रौ सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुध नम ओं ब्री ब्रौ सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओम ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओं ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओं ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधाय नम ओं ब्रां ब्रीं ब्रौं सह बुधय नम ओं ब्रीं ब्रौं सह बुधय नम ओं ब्रीं ब्रौ सह बुध नम शांति